मर्डर कर दूहूँ, मैं बता। ई, मैं तुम्हार घर आग नहीं कहिके मैं आहूँ गा। हमर घर आग नहीं हे। पहिली लकड़ी में खाना बनान त राख रहय वो, अब हम गैस सिलेंडर में खाना बनाथन, राख नहीं। ई त मैं आ गेंव, अब तोर गैस के पैसा बाँचही। हाँ, चूल्हा बाहूँ त। ए हा एती ओती मत कर, मोर दिमाग भोगा जाही, चल इहाँ निकल। भैया, आज मोर माँ बाबूजी मन मोला घर ले निकाल दिस गा। मैं तोर अंगना में आए रहेंव भैया, तहूँ निकल जा कहिके कथस गा। जाए बर तो जहूँ भैया, लेकिन घर ले 3 दिन होगे निकले हंव ते गा, कहीं नहीं खाहूँ गा। मोला कइसे इत लागत हे, कन बइठन दे रते कथों गा। ऊपर वाले देखत हे, कोई के भगवान हे, कोई चिन्ह दिही त मोरे नाव हो जाही दादा। नहीं, नहीं, नहीं। ए दे, थोथले मरा दिही, थोथवी कहाँ के हा। अरे हाथ गोड़ ला सकेल के बइठो। ये टूरी कइसे इंचे जमा दिस दादा। देख, पिचिर पिचिर मत थूक भाई। एक तो हमर घर लिपइया न बहरइया। अरे मेरे अंगने में, ए! ए भैया, ओ, ते मोला टांग करत हस ना, अउ मोर लइका तोरे सही बाट होही, तोरेच नाम होही, बता देथों मैं। वाह, हव, मोर एकर लइका मोरे सरी होही। तोला बताथों टूरी, मैं काबर टांग करे हों तेला, ठुआ करे हों, ठुआ। ई काकी का? रखिया के, तुमा के पुराना सियान मन राख ला करे, अउ काट के ऐसे ओरी ओरी करे। जादा फरही कहिके ओ। हैं? त भगवान एक झन के जगह म दू झन दिही कहिके महूँ ठुआ करे हों। हाँ, लबरी कहाँ के? ते इहाँ निकल, मोला होना नहीं। कस वो? का होगे गा? आंगनबाड़ी में नाम लिखवास वो? ए दई, ते आंगनबाड़ी के नाम ला कथस गा? आंगनबाड़ी में गे रहेंव ना, त उहाँ के सहायिका कथे, "नोनी, अभी तोर बर होय न बिहाव, तोर पंजीयन नहीं हो सके," अइसे किहिस गा, त सरम के मारे तुँहर घर डाना हो। अरे लबरी, आंगनबाड़ी में जाए रहिते, नाम ला लिखवाए रहिते। एक बत्ती तहने दाल भात खाए ला जाते हो। हर मंगलवार के रेडी टू ईट ला झोंकते। अउ कोई लइका कुपोषित होय तहने अन मरही त मरही, पेट के लइका ल मारही। घिच घिच करत हे जी छुट्टी हे। ले न त भैया मोला एक कन उठा देती कथों गा। वाह, मैं ह वो चाहे नहीं रहा। मोला कहा लागथे गांव के मन देखत हे। अउ हमर घर आहस त उधरे कोचके कस करत त बनी लागे। फालतू फालतू मत कह, मैं तुंहर घर हे टूरी। मोला नानचुक खा ले नहीं किहिस। अरे ऐसे करत हे का? त पिरात हे त मोरे सेती हे। आधा ला देख होती त देव, आधा ला धरहूं कते। हैं? बांटे होती त। गोबर्री कहाँ के? ले न त गा मोला एक कन लेग देते कथों। कहाँ हो? आई, त ते नी जानस गा, सब ला देखे ते हाँ। हो, मैं सब ला देखे हों। ये सब ला मोला देखा हे। ऐसे जमा हे। बदनाम करे बा। बदनाम नहीं करों भैया, मोला लेग देते कथों। त कहाँ लेग देहूं? जानथस पता ठिकाना? हाँ भैया। हैं? हव गा। जानत हस? हव गा। हाँ, कहाँ नहीं जानबे, खबड़ी कहाँ के? देखा, कहाँ हे? ए दे हरे भैया। अच्छा, जय गंगा मैया नाच पार्टी के हीरो, बैंक वाले साहब। अच्छा, लंबा हाथ मारे टूरी। मैं लेग देहूं, चलू। ले न त एक कन उठा देती कथों गा। टूरी एकदम कमजोर हो गे गा। अब मैं कइसे करों? देखथों त कल्लई घलोक लागथे, यही गे हे। ले, एक हाथ करी तान, ले, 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 ले। के खा हे कि नहीं खा हे? टूरी हे, एकदम ताकतहीन हो गे हे। ले ना भैया, एक कन धर कथों गा। हाँ, अभी कहाथस भैया, भगवान दे दे सींचे तहन कबे छैया, छैया, छैया। चल उठ, ले, ले, मैं दिमाग खराब, मैं यहाँ काकरो हाथ वाथ ला नहीं धरे मैं यार। ए मार डरिस हे टूरी। अउ कहत वजन हे गोद गोद ले का। मोला धक ले लागिस हे भैया। तोर धक ले लागिस, मोर हे यहाँ पिचका गे। मया करके नड्डा ले रहे हो, चिक्कन पिचका गे। नहीं तो एक झन टूरी। अतिक सांगर कुंगर जवान दिखत हस, एक झन टूरी नहीं सकस। ले ना ता, अपने दोनों हाथ ला धर के उठा कथों। धर के उठाहूँ। चल। मोला अच्छा लाग, मैं कहाँ, कहाँ हूँ? चल। काट कर जीव ला। वो दर्री कहाँ के? चल। कहाँ, कहाँ ये परेशान कर दिया। अब चल, चल लेगे, कहाँ के चल लेगे छो दादा, अब उतरी कर सकथो हो। कते क्वार्टर हरे वो? ए दे बिल्डिंग हरे भैया। ये बिल्डिंग हे? हव गा। अच्छा जमा हस वो। बड़े बड़े लाइट हे साहब हे का? मैं तय करे ना, मैं आवाज देथों। ए बैंक वाले साहब, आवाज जी। ए बैंक वाले साहब, आवाज नहीं लगत हे, हवे कि नहीं साले हरे? इसने मोर दिमाग भोगा जाही बतात, एक घाव अउ आवाज देना चाहिए। ए बैंक वाले साहब, आवाज जी। अरे! आ बेटा, जभी से आवाज देत हों, साहब, साहब, साहब कहिके। अरे, इतने देर से कौन आवाज दे रहा है यार? अरे यार, जो भी हो, लेकिन दरवाजा थोड़ा हट के रहना, क्योंकि हमारा दरवाजा थोड़ा झटका वाला है। बोल रहा हूँ, थोड़ा हट के रहना। ये, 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 ये। अच्छा, साले करंट लगा है। अरे यार, पहले से बोल। जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। अरे, कैसे आना हुआ जी? ऐसे रेंगत आ हों। अइसने च आ हों, अइसने च, अइसने च, अइसने च आ हों। अरे यार, मैं वो नहीं पूछ रहा हूँ। हाँ। कैसे आना हुआ, किस काम से आना हुआ, ये पूछ रहा हूँ। मोला कहे साहब। हाँ? मैं बैंक विभाग के बड़े चपरासी हूँ। अरे यार। हाँ। बैंक विभाग के बड़े चपरासी हो? हाँ। अरे यार, ये तो मेरे ही डिपार्ट वाला है। मानपुर मोहला चौकी नया जिला बना है। अच्छा, हाँ। वहाँ से आपका प्रमोशन लेकर आया हूँ। अच्छा, मेरा प्रमोशन हो गया? हाँ। अरे यार, मेरा प्रमोशन हो गया। अरे दिखा, दिखा, कागज कहाँ है? कागज कहाँ है? कब हुआ? प्रमोशन के नाम ला सुनिस तहने इही अलमारी का होया के। साले अतिक लकर धकर हो गए ला। अरे यार। का पूछो साहब? हाँ? है? मैं कहे हूँ दो तीन बार आवाज देंव साहब, साहब, साहब कहिके। हाँ? मैं सोचे साहब नहीं है। अरे यार, मैं घर में काम कर रहा था उधर अंदर। नहीं है कहिके मैं यहाँ गेट के बाहर रख दे हूँ कागजात ला। अरे गेट के बाहर रख दियो कागजात को? तो जी। अरे यार, कैसा आदमी है। मेरे लॉटरी का कागज बाहर रख दिए हो, वहाँ बच्चे लोग खेल रहे हैं, अगर वो कागज समझ के फाड़ दे तो मेरा क्या होगा फिर? तेरा वही होगा कालिया। हाँ, अभी कहाँ पता लगा है बेटा? तैं करा। ए, जा, जल्दी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ, हाँ, कागज तो जल्दी लाओ, जा, हाँ, जा, जा, जा। ए, टूरी, इधर आओ, आओ, आओ। साहब अंदर के भीतरी में हावे, जाबे अउ चमचमा के ओकर नरी ल धरबे, बतात हँव। हाँ, देखे हो, हावे। उही साहब हरे ना? हाँ, उही हावे साले हा। अउ मोटागे, सोटागे गा। ओतरीच पान हे वो। हाँ। चिंता फिकर में नइ खाइस होही गा। हाँ, ले जा देख दादा। कहाँ पर है तू जी? अरे, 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 अरे यार, ये किसको लेके आए हो? अपने बीबी को लेके आए हो क्या? यहाँ जमरुआ मड़ई देखने आए हो? अरे यार, मैं नहीं हूँ वो जो आप ढूंढ रहे हो। वो पड़ोसी होगा, उसको पूछना, वो सबको पता है। मैं तो यहाँ नया नया हूँ यार, ठीक है? खाए ले हे साले खबड़ा, अउ उल्टा चोर कोतवाल ला डांटे। हैं? ये टूरी, रेनो, बुजर्री। ए, का होगे गा? तोला चिन्हथे कि नइ चिन्हे वो? ए, त कइसे कथे? कहाँ तो लेके मार खवा देबे का? त गलती कर में त मार नइ खाबे। हम उही ले जा कथे तो डौकी कथे। दिमाग खराब हो जाही असने में। मैं कहीं जानों कहीं हो। मुँह ला ढाँके हो ना, ते का सती नीचे मुँह ला ढाँके त कहाँ से मार खवा देबे का? ये तो बने जात होगा। हम साधु संत आदमी। साहब। हाँ, बोलो ना। आप मन मोला नहीं पहचाना तू जी? नहीं, मैं तो नहीं पहचान रहा हूँ। सुना तो साहब। हाँ, बोलो ना। कुछ दिन पहले कोई लड़की ला वादा करके घर गे रहे हो का जी? हाँ, वादा तो किया था, लेकिन वो तो बहुत पुरानी बात है। हाँ, पुरानी होगे कहाथे। तुम कौन सी वादी की बात कर रही हो? सुना तो सका। हाँ, बोलो ना। ये घड़ी ला तो पहचानत हो ना साहब? हाँ, ये घड़ी तो मेरी जैसा लग रहा है। घड़ी तोरे, वो टूरी धरे हे तहू तोरे। लेकिन ऐसे घड़ी तो ना बाजारों में हजारों मिलेंगे। सुना तो जी। हाँ, बोलो ना। अभी तक के ते मोला नहीं पहचानिस? नहीं। मैं तो गंगा हरों आकाश। अरे गंगा हो। ठीक है गंगा, अंदर जाओ। अरे यार, ये तो गंगा है। मैं तो इसी की बेवकूफ बना के आया था और गंगा मेरी पास आ गया। गलती मेरी है, क्योंकि मैं उसको क्या दिया था, अपना एड्रेस दे दिया था। और वैसे दोस्त, मैं तो बहुत बुरा फंस गया हूँ। कहाँ फंसे बेटा? ये जमरवा के मन देखत रे, बिहने तोला ना गड़ा गड़ा मारही। अरे यार, इस मुसीबत से निकलने के लिए कुछ तो सोचना पड़ेगा। अरे वो चाचा। अरे, मोर पास हावे आइडिया। सरहा पेरा डोरी धर के आना, अउ नरी में बर रुख में टांगना, टांगते भार भूस ले वो फंसक जाए, पट नहीं तब पता लगेगा बेटा। मैं सोच लिया चाचा, मैं आइडिया सोच लिया। अरे यार, इस मुसीबत से मुझे कुछ ना कुछ ना करके निकलना है। वो गंगा के साथ आई है ना जो लड़का, उसको देखता हूँ ना तो लड़का और भोकवा टाइप का लगता है। क्यों ना उसी को पैसे का लालच दिया जाए और उसी को फंसाया जाए। अरे वो भैया। काय साहब, काय? इधर आना तो। का होगे? तब अब क्या हूँ? और भैया। हाँ। अरे यार, कैसे कपड़े पहने हो यार? जैसा मिला वैसा पहरे हैं साहब। यार, एकदम गंदा गंदा टाइप का पहने, फटा पुराना। ये क्या है ये? इतना बड़े साहब हो, इसके बारे में नहीं जानते? नहीं, मैं तो, मुझे पता ही नहीं है। ये बीएसएनएल का टावर है साहब। अरे बाप रे। ये आइडिया का साहब। ओहो। अरे जियो का है। अरे दादा रे। अरे यार, जियो का टावर लेके घूम रहे हो, यहाँ तो सर्वर डाउन रहता है। कम पैसा हो गया है ना। अच्छा, हाँ, यहाँ के लोग बैलेंस नहीं डलाते होंगे। हाँ। इसीलिए सर्वर डाउन है यहाँ का। और भाई। हाँ। आपका शादी वादी हो गया है? नहीं। अरे, आपका शादी नहीं हुआ है? हाँ। तो वैसे शादी करना चाहते हो? हाँ। नहीं, बड़ खर्चा लाग सकत हे। अरे यार, आपको शादी नहीं किया, आपको शादी के बारे में पता नहीं। अगर भाई शादी करोगे ना, हाँ। तो कितना खर्चा होता है, आपको तो पता ही होगा। नहीं। कहाँ से पता होगा यार, ये तो गरीब आदमी। शादी में भाई, अगर शादी करोगे ना, हाँ। नॉर्मल शादी करोगे 3 लाख, और बढ़िया से शादी करोगे 5 लाख रुपया तक खर्चा हो जाता है। अरे बाप रे, 3 लाख से लेकर 5 लाख। तो यार। शादी में? हाँ। की पाय से साहब ह ये टूरी सन I love you करे। अब समझ आत साले कमचोट्टा। अरे यार, मैं तो आपके बारे में सोच रहा हूँ, आप मुझे ही बोल रहे हो। कैसे? मैं तो शिक्षित इंसान यार। हाँ। मुझे यहाँ जमोरा में कौन लड़की नहीं देगा? वाह, बहुत ईमानदार हस। तो मैं आपके बारे में सोच रहा हूँ भाई। हाँ। ऐसे करता हूँ। हाँ। आपको ना, हाँ। 2 लाख रुपए देता हूँ। हाँ, हाँ, अउ कैसे करूँ? 2 लाख तो देबे, अउ कैसे करूँ? रस्ता ल बताबे तब तो। मैं 2 लाख रुपए देता हूँ। हाँ। और उस लड़की को ले जाना। अरे यार, बहुत सोच रहे हो आप। अरे, इसमें फायदा है आपका ही है। कैसे फायदा है? अरे यार, समझाओ इसको, समझाओ। हाँ। अरे, लड़की भी मिलेगा आपको, पैसा भी मिलेगा। अच्छा, साहब के जान रहे, पैसा का पैसा मिलेगा, लड़की का लड़की मिलेगा, प्लस बच्चा मिलेगा। मने साहब कहाथे। त कैसे करूं जी? बनेगा? हाँ, ए मन बनेगा कथे। अउ बहू बेटी चलाथे हमर दाई महतारी मन, ओमन कैसे करबो दाई महतारी हो? नी बने। ए मन बना बना के टकराहा हे ते हमर दाई मन नी बने कथे। पर कैसे करूं, मैं गरीब आदमी हूँ। अउ वो लड़की के गति ल मोला बनाना हे। जेकर पास पैसा हे ना, ओकर पास ताकत हे। अब बिना पैसा के सुनाई नहीं होय। ये साहब मोला 2 लाख रुपया दे बर जात हे, वो पैसा ले लेथों, 2 लाख रुपया के मोर पास ताकत आ जाही, ओकर बाद ये लड़का ह लड़की ल कैसे नहीं राखथे, हम देखते हैं। हाँ, मोला साले भोकवा कहाथे। अपन साले भोकवा हे। हाँ साहब, हाँ। मैं रखे बर तैयार हूँ। अरे रखे बर तैयार हस? हाँ। अरे वाह यार, तो आप बहुत बड़े समझदार हो यार, मैं तो आपको भोकवा ही समझ रहा था। साहब। लेकिन अभी पता चला आप बहुत बड़े समझदार हो। रुको। साहब, मैं तोर इज्जत ला रखत हूँ। गांव के मन ला पूछ ले, मैं कई झन के इज्जत ला रखे हूँ। अरे। हाँ, जी। ठीक है। हाँ। मैं आपको पैसा दे रहा हूँ। एक मुश्त देना, 2 लाख। 2 लाख एक मुश्त दूंगा। हाँ, तो जी। ठीक है, गिन पाओगे कि नहीं गिन पाओगे? अरे गिनो चाहे मत गिनो, मारे नहीं घर। मैं आपको 2 लाख दे रहा हूँ। हाँ। अब पैसा मिल गया। हाँ। उस लड़की को लेकर यहाँ से जल्दी से निकलो। ठीक है। चलो, चलो, निकलो, निकलो। कोई टाइम पास नहीं, यहाँ से निकलो, चलो। अब 2 लाख पैसा मेरे पास आ गया, मतलब ताकत आ गया। अब ये हा टूरा हे, ये टूरी ल कैसे नहीं राखथे, देखथों साले भोकवा। ए साहब। बोलो। अरे यार, अभी तक के नहीं गए हो? यहाँ के जमोरवा के सरपंच पटेल को पता चल गया ना मेरे बारे में, वो लोग क्या सोचेंगे? मेरा तो यहाँ बदनामी हो जाएगा। तो आप जल्दी से निकलो, चल, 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 चल निकलो यार। हाँ। ते टूरी रखबे कि नहीं रखस? अरे उसी बात के लिए तो आपको पैसा दिया हूँ यार। कौन कहता है मेरे को पैसा दिया करके? अरे मैं बोल रहा हूँ यार, मैं पैसा दिया हूँ। पैसा दिए हो मेरे को? हाँ? तो कौन गंवई है? अरे भाई, ये हमारा आपसी मामला है, इसमें गंवई कहाँ से आ गई यार? बेटा, पैसा का लेन देन में कोई आपसी मामला नहीं होता। हाँ? समझ गए? मेरे से पैसा लिए और मुझी को आंख दिखा रहे हो, इतना मार पड़ेगा ना कि आज जमोरवा से निकल नहीं पाओगे। ज्यादा रंगदारी मत कर बेटा। क्या कर लोगे? ए, चमड़े के हाथ मत लगाना। क्या कर लोगे बताओ? तेरा नौकरी खा जाऊं। मेरा नौकरी खा जाएगा? कैसे खा जाएगा मेरी नौकरी? ए, जा। मैं कुछ नहीं कर रहा हूँ, इसका मतलब ये नहीं हुआ। नहीं तो क्या कर लोगे वो बताओ मेरे को। अभी 112 को डायल करूंगा बेटा, पकड़ के ले जाएगा। 420 की धारा में जाओगे, पता लग जाएगा बेटा। अभी लगाता हूँ 112। थाना में फोन मत लगाना भैया। हाँ। ये भी मेरा भी नौकरी का सवाल है। अगर थाना में फोन लगाओगे, एफआईआर दर्ज होगा, तो मेरा नौकरी खतरे में आ जाएगा। क्योंकि भैया, मैं भी गरीब इंसान हूँ, मेरा भी नौकरी ले देकर ही लगा है। तो ऐसा मत करना भैया, आप जो भी बोलोगे ना, मैं मानने के लिए तैयार हूँ भैया। ते टूरी रखबे ना? ठीक है भैया, मैं लड़की को रखने के लिए तैयार हूँ। देख, टूरी रखूं कहत हस, प्रेम से रखना। ठीक है भैया। टूरी को कभू एक उंगली मत छीना। ठीक है भैया, मैं लड़की को ना बहुत प्यार से रखूंगा। प्यार से रखना। ठीक है भैया। ए टूरी, ए डहन आ ओ, बोजर्री, दिमाग खराब करके था। साहब राखूं कहत हे, बढ़िया प्यार से रहना, झगड़ा लड़ाई मत होना, अउ छट्ठी मोला नेवता देबे, कहीं नहीं चड्डी घलोक लाहूं। सुनत हस भैया, हाँ। मैं आज मोर माँ बाबूजी के बात ला माने रहतेंव भैया, ते दिन मोला देखे बर नहीं पड़तिस गा। ते मोर इज्जत ला बना देस भैया, मोर भविष्य ला बना देस, मोर एक ठन काम अउ कर देते कथों गा। अउ खंगे छे टूरी के हा। मैं समझ गेंव, ए का कहत हे तेला। का बात हे वो बता। मोर माँ अउ मोर बाबूजी ला मोर से मिला देते भैया। हाँ, भगवान नोनी निक बाबू दे दिही, एला धरे पोटारे के तक्कल नहीं हे। समलैया हों ना, त मोर माँ निक बाबू लान देते गा, कहीं नहीं ते रतिस घर में कहत हे टूरी, मैं समझ गेंव, मैं जात हूँ, जा। हाँ भैया। हे भगवान, एक ठन लइका के कोती पढ़ा लिखाएंव, दुनिया मोर नाम रोशन करही कहिके, आज पूरा मोर नाक ह गिरा के धर दिस, चार झन में मुंह देखाय के पुरता नहीं हे भगवान। अब मोला दे दे, फेर दुनिया में अइसन लइका मत देबे भगवान। चलो, डोकरी घला कहाँ चल दिस, कहाँ नहीं, मर गे। चलो, ममा ला बलाए जाहूँ, ममा मार पीट के निकाले, तब ले ओकर अंगना में नहीं जाहूँ, हो दादा, चलना चाहिए। ए ममा, हवा जी। मामा, मामा चिल्लात हस। ओ, नहीं तो लंका गे रहेंव आगी लगाए बर। लंका गे रहेंव करत हस। मरे के लायक दिखत हे, क्रोध ल देखबे त आगी लगे हे। अब मोला आगी लगे हे कथे। का बताओं रे, दादा। अउ टूरी के। ते बदले बाबू, हाँ। आ देख, टूरी के नाव लेबे तहन आसमान ले देख। हाँ, ओकर नाम मत ले, तोर गोड़ में जोड़ के बैठा दे। मरे के लायक हो गे, सब क्रोध ल देबे, आगी लगे हे। ममा, लइका जांग में हागही त जांग ला काट के फेंक देबे का ममा? हैं? ये तो टंगिया ला गेंद मार। नहीं काटों। प्रेम से लेगे बर आए हों, गांव के समाज सियान पटेल कोतवाल बलाए हे, अउ ते नहीं जाबे तोला समाज ह छोड़ही, गांव छोड़ही, अउ 420 की धारा म अंदर होबे बता। नहीं बाबा। जाबे ना? नहीं बाबा। चल। जाहूँ, जाहूँ। जाहूँ, जाहूँ कहत हस। चल, भांचा भचुरा के बात ल मान। ए, पटेल बाबा हवा जी। अरे, कोन जी? चल, मैं लेगे बर आए हों दादा। अरे, जय राम भैया, जय राम। जय राम। अरे, का काम आ गे ते? ओ टूरी ल जानथस, हमर इहाँ ममा के। अच्छा, वो गंगा? हाँ। का हो गे? अरे, वो लड़का, वो लड़की का? अच्छा, जे ओला हरकत करिस हे ते हाँ, हाँ, वो तो एक साथ रहे बर तैयार हे। अच्छा, अच्छा। ते गाँव सियान होता तो चार बात समझा दी, नहीं, कर लेगे बा। बढ़िया बात हे भाई, बनत ला तो दुनिया बनाथे, है ना? हाँ, हाँ, चल, चल, फिर चलते हैं। ए तो ममा घलो जात हे। अच्छा। हाँ। जय राम सियान, जय राम बाबा, जय राम। ई कर रहा हूँ, हाँ। मैं बुलात हूँ। बुला ले। ए, साहब बाबू हवा जी। हाँ जी। अरे, बोल जी। तुम्हर इहाँ मेहमान आए हे। अरे, मेहमान आए हे? हाँ। अरे। ये गांव के सियान हे। अच्छा, ये गांव के सियान हे? वो तो ससुर हो। अच्छा, वो मोर ससुर हो ही हे। हाँ। पाँव परत हँव ससुर। भगवान खुश रखे। पाँव परत हँव ससुर। जमीन। ये दे, टूरी हा। भगवान खुश निकलत हे, निकलत हे। बरोबर वो, अइसे। अरे, लेग जा बेटी गंगा, ठंडा लगे हो गे, कतेक धो डालबो, कइसे? ए, बाबा, हाँ। ए दे लड़का हरे। अच्छा, अच्छा, अच्छा। हैं? अउ लड़की के बारे में जानतेच हो। ठीक हे, ठीक हे। हैं। तो साहब बाबू, बोला ना। सुने बर मिले रिहिस, आपसे बहुत बड़े गलती होए बर जात रिहिस, लेकिन ये भी सुने ल मिलिस कि गलती ल स्वीकार करते हुए गंगा के साथ जिंदगी के गाड़ी ल खींचे बर तैयार हो। का ये बात सच हे? हाँ भैया, ये बात तो सही हे। अच्छा, तो दीनदयाल, हाँ भैया। लड़का ठीक हे बोलथे, पर एक शब्द लड़की के बाप ला भी पूछथन, काबर कतना पाल पोस के बड़े करे रिहिस बेचारा, अब एकरो आगे पीछे कोई नहीं हे, है ना? तो सियान बाबा, हाँ बाबा। गंगा अपन जीवन साथी चुने हे अपन हिसाब से, हाँ। है ना? हाँ। पर एकर बीच में आप मन के का इरादा हे? अब मैं का बोलूं बाबा, अब ओकर मन के मनमर्जी होगे, तेन मैं का टारहूँ गा? नहीं, बात तो सही। सियान होके समझा दे दादा। हाँ, हाँ। तो साहब बाबू, बात बढ़िया है। देखो ना आपके ससुर के हालत, ना जाने जाए आपकी सास भी लइका के चिंता में कहाँ चल दिस, कहाँ नहीं, और सियान के स्थिति भी बिगड़ गे। पर हम सुबह साहब भाई साथ जाके वो लड़की ला देख लेंगे, ठीक? ठीक, ठीक है भैया। देखो भाई, बढ़िया अपन गरीब परिवार के नाम रोशन करो, इस टाइप के हरकत दोबारा सोचना भी मत, है ना? कैसे सियान? हाँ बाबा। चल संग जुरा मिल कमाबो गा, करम खुल गे।